अस्सलाम वालेकुम रोलन के स्वागत बा भोजपुरी जोगाड़ू किचन में। तो आज हम मकई के आटा पिसवाओ के तरीका बतावे चलतनी। जौना तरीका से बतावे चलतनी ये तरीका से पिसवाएम लोनी मकई के तो बहुत लम्बा टाइम तक ले आटा चली, आटा खराब ना होई, आटा कीड़ा ना पड़ी, आ बहुत लम्बा टाइम तक ले रख सकतनी लोनी। तो देखी लोनी मकई के हम ले बानी। एकरा के मकई के अच्छा से छोड़ा लिया, ये छोड़ा के 2 से 3 दिन धूप में एकरा के सुखा लिया आ तब आटा के पिसवाओल जाई। तो चल लोनी हम मकई के छोड़ा के रोगलन के देखाओ तनी। तो देखी लो नी मकई छोड़ा के हम कंप्लीट कर चुकल बानी। अब एकरा के 2 दिन से 3 दिन ले एकरा के धूप में अच्छा से सुखा लिए। जब अच्छा से मकई सूख जाई तो बहुत महीन आटा बन के तैयार होखी, आटा खराब ना होखी, आटा में कीड़ा ना लगेला, आटा बहुत लम्बा टाइम तक ले चलेला। एकरे साथ में जन हई मकई के डंठल छोड़ाल गइल खुखुड़ी, एकरा के फेंके में लोनी न त इ बहुत काम के चीज़ बा। इ जलावन में बहुत अच्छा से जलेला। तो चल लोनी अब एकरा के धूप में अच्छा से सुखा लिया। तो देखी लोगनी हम 3 दिन मकई के धूप में सुखा के कंप्लीट कर चुकल बानी। अब एकरा के थोड़ा थोड़ा क के बालू में भून ले आई, जे आटा अच्छा से पिसा पाई, आटा खराब ना होई। तो कितनाऊ दिन सुखाए बेगर एक मकई के भून ले आटा ना पिसाला। तो चली लोनी हम इंडक्शन पर कढ़ाई रख देले बानी, एमे बालू अच्छा से गरम हो चुकल बा। अब थोड़ा थोड़ा मकई डाल के एकरा के अच्छा से भून लिया। तो चली लोनी हम सब मकई के यही तरह भून के रउअन के देखाओ तानी। तो देखी लोनी इतना ही पर मकई के भूनल जाई। जे मकई ज़्यादा भून दियाई तो आटा सही ना होखी, इतना ही पर मकई के भूनल जाई तो आटा खूब अच्छा से पिसा पाई आ रोटी बहुत बढ़िया होखेला। मकई के ना धिकावल जाला तो रोटी ना अच्छा लागेला। चली लोनी सब मकई के यही तरह हम भून के रोगन के देखाओ तनी। तो देखी लो पूरा मकई के भूज के हम कंप्लीट कर चुकल बानी। तो जितना पर भूजले बानी उतने पर भुजाई, ज़्यादा ना भुजाई, ज़्यादा भुजा जाई तो ओकर स्वाद खत्म हो जाई। तो जितना पर भूजले बानी उतने पर मकई के भूज लियाई, जे एकर कचापन बिल्कुल खत्म हो जाई आ लम्बा टाइम तक ले आटा के रख सकतानी लोनी। तो चली लोनी हम एकरा के फटक के आ मिल में भेजे हम मकई आटा पिसा जाई तो रउअन के देखाए। तो देखी लो नहीं मकई के आटा हम पिसवा के कंप्लीट कर चुकल बनी। इतना सोना सोना इतना खुशबूदार आटा मौकता जे एकरा के 6 महीना दिन तक ले आटा के रख सकतन। काहे से जे भून के पिसवावल बाटे ये आटा कभी खराब ना होकी, रोटी बनी तो अच्छा होखेला, सोना सोना लागेला। बेगर मकई के भून ले आटा पिसवावल जाला तो आटा खराब हो जाला, लम्बा टाइम तक ले ना चल पावेला, रोटी बनावल जाला तो सही ना होखेला। तो चल लोनी हमार वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक करके चैनल के सब्सक्राइब करेम लोनी।